जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, शाम के सब्जी जेन हे बनत हे तिंवरा भाजी के सब्जी। तो ये देखो, सब्जी ला मैं बढ़िया से पका ले हव, टमाटर भांटा जेन हे डाल के। अउ ये तरफ जेन हे मोर चावल भी पक गे हवय। तो बढ़िया से सब्जी ला बनाए के बाद जेन हे एला लास्ट में मैं ह बघारिहव। तो बने रहिहो संगवारी हो वीडियो म। वीडियो अगर अच्छा लगही तो चैनल ला सब्सक्राइब, लाइक अउ शेयर करे ला झन भुलाहो संगवारी हो। तो चलो संगवारी हो, सबला बढ़िया से मैं ह सब्जी ला बना लेथव। तिंवरा भाजी सब्जी ह जेन हे बहुत ही स्वादिष्ट लगथे खाए म अउ बनाए म बहुत ही आसान होथे। देख सकत हो संगवारी हो, सब्जी हे जेन बन के रेडी हो गए हे। तिंवरा भाजी सब्जी हे, देख सकत हो। एती भात ह होवत हे, बनत हे। अउ एती पर ढक्कन तोप दिए हे। देख सकत हो संगवारी हो, बिहनिया के बेरा हो गए। अब मम्मी जो है चूल्हा लीपत हे, देख सकत हो। ये दे। देख सकत हो संगवारी हो, मैदान म आगे मैं, बिहनिया बिहनिया के बेरा हे, हाथ मन ठरत हे। देख सकत हो, एती ओर मैदान म का का बनत हे। अउ एती बर मैदान के सब चीज तुमन देखा देथव। देखा संगवारी हो, सबसे पहले आंगनबाड़ी हे, ओही दे आंगनबाड़ी केंद्र लिखा हे किशनपुर, मुस्कान पुस्तकालय। अउ दे ह एक ठा घर हे या फिर मकान हे, अउ दुकान हे, का कहिथे ते नहीं पता, पर एला सरपंच ह बनवाथे। अउ ये हमर गाय ह चरत हे एती बर, देख सकत हो हमर गाय चरत हे। अउ ए मेरा भी कुछ बनही तेखर सेती रेती उलदवा हे जगह ट्रैक्टर म। अउ एती बर पूरा स्कूल मन हे। अउ काला कलर के दरवाजा दिखत तेन ह, ओ पार खाना रांधथे तेन वाले। अउ पूरा सरकारी स्कूल हे, देख सकत हो। लिखा हे शासकीय प्राथमिक विद्यालय किशनपुर, विकासखंड मुंगेली, जिला छत्तीसगढ़, सब लिखा हे। अउ डहार दे किचन सेट, अउ ओ दे मध्यान्ह भोजन के, अउ दे संकुल के, अउ आंतरिक कक्ष के, अउ आदे लोक शिक्षा केंद्र हे। ए दे, दो पूरा स्टाफ रूम हे, दे बाथरूम हे, ए खेले उले के लगाए हे लइका मन के खेले बर। त देख सकत हो संगवारी हो पूरा मैदान ला, अउ मैदान से हमर घर ला देखा संगवारी हो, मस्त दिखथे। देख सकत हो संगवारी हो, पेड़ बहुत बड़का हे। ए दे संगवारी हो, आज के कैसे लगिस वीडियो कमेंट में जरूर बताहा। अच्छा लगिस तो channel subscribe and like share दोनों करिहा। देख सकत हो संगवारी हो, दादी एती पर का करत दादी? चौक पूरत हे। चौक पूरत हे। देख तो। ए मोर तरफ देख ना। चौक ला पूरन देन त। देखबो आज किधर चौक पूरे दादी ह। यो काय हा? चौक पूरे के। देख सकत हो संगवारी हो, क्या मस्त बढ़िया से चौक पुराथे। देख सकत हो संगवारी हो, बिहनिया चाय बनाथे पिए बर। अब ये दूध डलही, गैस अभी हाई म नइ हे, अब डालत हे दूध ह। ए दे, ए दे, अत्ता सारा पीबो हमन ह। अब चाय बनने के बाद मिलेंगे, बाय बाय। तो चाय वाय पिए के बाद संगवारी हो, फिर ये दे बनात हवय नाश्ता, अउ नाश्ता में बनाथे पोहा। तो तेल ला डाल दे रहे हव, ओमा जेन हे कड़ी पत्ता, थोड़ा से सरसों डाल के जेन हवय बढ़िया से, अउ टमाटर, हल्दी, मिर्ची जितना भी है हम डाल के जेन हवय ये दे पोहा बना के तैयार कर लिए हैं सुबह के नाश्ता में। तो चलो फिर एला जेन हवय दे देथव। अउ नाश्ता जेन हे बहुत ही अच्छा लगत हे, गर्मा गर्म जेन बनथे ना पोहा हा, तो बहुत ही स्वादिष्ट लगथे। तो चलो फिर सब झन जेन हवय नाश्ता कर लिही, ये दे लेके देवत हव। अउ नाश्ता करे के बाद फिर जेन हे मैं हा खाना बनाए के तैयारी करहूँ अउ मोर पूजा पाठ देख सकत हो संगवारी हो, अब खाना बनाए ल चालू हो गए। अउ ए मेर के बैठे म आगी तापे में बहुत मजा आथे। सांझ के बेरा हो गए अउ बहुत ठंडा चालू हो गए, बहुत एकदम ठंडा लगत हे। तेखर सेती मैं ह अभी ए जगह बैठे हूँ 1-2 मिनट बर। देख तो संगवारी हो, अब सब्जी बनत हे एती बर, आलू अउ शिमला मिर्च बनत हे। ए दे, देख सकते हो, बहुत ही बढ़िया तरीके से बनत हे। देख सकते हो संगवारी हो, दाल में पानी डालत हे, दाल बनाए बर। अब एला मिक्सिंग करे जाही। अब वो निकाले लगिस अउ पानी डाल दीजिए एमा। देख सकते हो संगवारी हो, अब डालत हे एमा नमक, हल्दी, अब एला तोप दीस। अब एला चघाही गैस ऊपर, गैस के बटन ऑन कर देथंव। ये देख, ऑन हो गए। अब लाइटर में बर गई ये ह। तो चलो संगवारी हो, अभी मैं व्लॉगिंग करत हूँ अपन, तब तक खाना बन जी। खाना बन जी के बाद देखाहूँ संगवारी हो, का का तड़का लग के सब्जी, दाल अउ भात में। संगवारी हो, देखो अभी हो गए सांझ, त अभी सांझ के देखो हमर का का लगे घर में। सबसे पहली छत में तो ये बैनर लगे हे, है ना। और बाहर के नज़ारा देखो संगवारी हो, एती बर देख सकथो, ऑटो वोटो चलत हे। त एती बर पूरा सब चीज हवय। अउ ए मेर हमार डिश टीवी छतरी हे, मतलब एंटीना, ए दे, है ना। अउ एती बर कपड़ा उपड़ा मन सुखात हे। त देख सकत हन संगवारी हो, सांझ के बेरा हे अउ लइका मन ह खेलत हे वो मैदान म। त मैं तुमन लइका मन ल देखात हव कइसे का खेलत हे। अब मिलथव संगवारी हो रात के बेरा म, खाना उना सब बन जी त। तो आप मन ह, मोर बेटा ह बनाथे ना व्लॉग ला, तो आप मन ला कइसे लगथे कमेंट करके मोला जरूर बताओ। मोर पास समय नहीं रहा ना, तो थोड़ा से मदद करे हवय मोर। अउ ये दे देखो, अभी जेन ही सब्जी जेन ही मैं ह बनात हव आलू अउ शिमला मिर्च के, तो लगभग बन के तैयार हो चुके हे। दाल भी चढ़ा दिए हव आंगन में जेन ही ना, मैं ह चावल ला चढ़ा दिए हव, काबर कि जल्दी जल्दी काम ला जेन ही मोला करना हे, एखर सेती। अउ ठंड जेन ही ना बहुत ज़्यादा हे, देख सकते हो, स्वेटर भी पहने हव अउ साल भी ओढ़े हव मैं ह, शाम हो गए हवय। तो चलो फिर संगवारी हो, बने रही वीडियो में। वीडियो अगर आप मन ला अच्छा लगत होही ना, तो प्लीज चैनल ला सब्सक्राइब, लाइक करे करो अउ कमेंट करके बताहा कि कइसे लगिस हे आप मन ला जेन वीडियो। तो देखो मोर बेटा मेरन बात करव आप मन हा, ये दे, है ना, तो बढ़िया बोलथे हा, डरे नहीं, बढ़िया बोलथे, अच्छा से बात करथे। एखर सेती जेन हे ना, मैं एला मोबाइल ला दे दिए थव। तो जब भी समय मिली, एकर व्लॉग देखे करहा मोर चैनल में। तो चलो, तो आज की वीडियो यही तक के संगवारी हो, मिलबो आने वाला वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।